मछरी पकड़बो मछरी। अरे वही तालाब म तो देख किसम किसम के लागथे होही एमा मछरी। महू ल लागथे एमा होबेच करही मछरी। गरी खेलबो गरी गरी। अरे कोन खेलिहा रे मोर तालाब म गरी रे? हाँ? ऐसा क्यों? एमा मछरी मैं बोरे हूँ मैं। अरे मुंह लुकाए के जरूरत नहीं है। यहाँ गरी खेलना बहुत ही मना है। काबर कि मछरी बोरे हूँ। तैं कोन हस साहब? तोला तो कभू देखे नहीं रहेन ए तालाब मेर। अरे लइका हो, देखे नहीं है, एकर मतलब का तुमन मोर तालाब म आके गरी खेलिहा, मछरी धरिहा? जितना हवय बड़े बड़े मछरी, छोटे छोटे मछरी ते झोल झाल के ले जइहा। देखा प्यार से बोलत हूँ, आज आ गया त आ गया, घूमा घामा तालाब के तीर मा अउ चुपचाप अपन अपन घर निकल जावा। नहीं त ए बांगड़ू, मोर तालाब में रह के मोला ल पूछत, नहीं त तहीं त अहीं त। मोर तालाब में कुछु करंव, लेकिन कोई ला गरी नहीं खेलांव, कोई सग। ये तो मिथुन चक्रवर्ती कस गोठियाथे। अरे मैं मिथुन चक्रवर्ती नहीं, मिट्ठू अगरबत्ती, मिट्ठू अगरबत्ती। मिथुन चक्रवर्ती के बहुत बड़े पंखा। पंखा? अरे कौन से पंखा? टेबल पंखा, छत वाला पंखा या गाड़ी के पंखा? अरे का बात करत हस, ओला गुस्सा मत देवा, गुस्सा। अरे मछरी पकड़े आए हन, मछरी पकड़बो, चुपचाप निकलबो, चुपे रहिते हा। देख भैया अगरबत्ती, हमन मछरी वछरी नहीं धरन, हमन चुपचाप घूमबो घामबो अउ अपन अपन घर निकल लेबो। ठीक है भैया, तब तक तो हमन ला ए मेर बैठे दे गा। चला ठीक है, आराम से बैठा, घूमा घामा, लेकिन मोर मछरी कोतरी ऊपर कोई नजर मत डालिहा, ओए। अरे ये बार बार आए आए काबर कहिथे यार? अरे चुप ना, सुन डारही त फेर फांदा पिटका करही। चुप चुप चुप। ठीक है लइका मन, मैं निकलत हूँ, बस याद रखिहा, मछरी कोतरी ऊपर नजर मत डालिहा, ठीक है? चला निकलत हूँ मैं। ठीक है मिट्ठू भैया, हमन मछरी कोतरी पर बिल्कुल ध्यान नहीं देन। अउ हाँ, ये टूरा ला समझा देबे, काबर के टूरा के बटर बटर आँखी मोला पसंद नहीं आत हे। अइसे लागथे जइसे मोर मछरी पर नियत गाड़ दे हे। रे बाबू रे, बिल्कुल तैं मोर मछरी कोतरी पर ध्यान झन देबे, हाँ? अइसन तोई ला गरी म फंसा के तालाब में बोर दहाँ, बढ़त रहिबे फेर मछरी से हम खेलत रहिबे। ते कैसे बात करथस भैया? अरे सीधा बात ही बोलत हूँ, आराम से खेला कूदा, तालाब के तीर में घूमा घामा, लेकिन मोर मछरी कोतरी ऊपर, समझत है ना, नियत मत गाड़ा। ठीक है भैया, चलत हन हमन, घूम घाम लेथन थोड़ा, एक राउंड ऐसे करके मारबो। ठीक है भैया। जावा, आराम से घूमा घामा, खुश रहा। महू चलत हूँ अपन काम बुता मा। कोई सग। बाय मिट्ठू भैया। बाय मिट्ठू भैया। अरे ये हाँ बाय लठा, ये सब चीज मोला पसंद नहीं है बिल्कुल। समझ में आथे कि नहीं आथे मोर बात? तो नहीं आथे कि आथे, वो तुमन जाना, तुम्हर काम जाना, लेकिन एक बात याद रखिहा, मेरे मछरी कोतरी से बहुत धुरिहा रहना, ठीक है?